अभी रागणी के अंत में आपने सुना था कि छोटी बात बड़ी कर दे, वहां ऐसे लोग भतेरे थे। जीत मान के शेर खान मन मन में आनंद ले रहे थे। दरबारों में रजपूतों के सुण सुण उतरे चेहरे थे। किरणमयी की उपमा सब गंदी नाली से दे रहे थे। पर लड्डन सिंह राजबल ने श्री गंगा धाम सुण्या था रे, दिल का दौरा पड़्या गेरा जब तिल का नाम सुणा था रे। उस पतिव्रता, गंगा जैसी पतिव्रता स्त्री को गंदे नाले का दर्जा दिया जाने लगा उस भरी सभा के बीच में। पृथ्वी सिंह राजपूत खड़े हुए और हाथ जोड़ करके एक प्रार्थना करने लगे। भाई, थोड़ा सा ध्यान मेरी रागनी पर देना। पृथ्वी सिंह राजपूत भरे दरबार में खड़े होकर के बादशाह अकबर से कहने लगते हैं कि होनी और अनहोनी अब मेरे संग में सारी होगी, फांसी का द्यो हुक्म बादशाह, पल पल भारी होगी। मैं इस अपमान भरी जिंदगी को एक पल जीना नहीं चाहता। इस मुकदमे में मेरी हार हो गई है, किरणमयी के बारे में एक शब्द ना कहा जाए, मुझे फांसी पर चढ़वा दिया जाए। तो बादशाह अकबर कहने लगते हैं कि पृथ्वी सिंह, तुम्हें फांसी तो होगी लेकिन आज नहीं, अभी 2 रोज का समय है, 2 रोज के बाद में तीसरी रोज तुम्हें फांसी दी जाएगी। मरने से पहले अगर तेरी कोई अंतिम इच्छा है तो तुम इस भरे दरबार में बता सकते हो। तो पृथ्वी सिंह हाथ जोड़ करके कहने लगा कि बादशाह अकबर, अगर मेरी अंतिम इच्छा पूरी की जाए तो मैं एक बार आजाद होकर के, बिल्कुल बिल्कुल आजाद होकर के अपनी जन्मभूमि, अपनी मातृभूमि के दर्शन करके आना चाहता हूं, अपनी उस मिट्टी को अपने मस्तक से लगा करके आना चाहता हूं, जो मेरी जन्मभूमि, जो मेरी कर्मभूमि रही। बादशाह अकबर तो अनुमति देने के लिए तैयार होते हैं, लेकिन एक शर्त लगाते हैं। किस तरह की शर्त लगाते हैं? शर्त क्यों लगाते हैं? क्योंकि शेर खान पठान खड़ा हुआ और कहने लगा कि पृथ्वी सिंह को जाने की अनुमति जब हो, जब भरे दरबार में कोई पृथ्वी सिंह की जमानत दे। अगर कोई जमानती नहीं मिला तो पृथ्वी सिंह को जाने नहीं दिया जाएगा। तो किस तरह से बादशाह अकबर पृथ्वी सिंह की मौत का रजिस्टर अपने सामने रख करके क्या कहते हैं, सुनेंगे। भाई, ये प्यारा सा बच्चा, सुंदर भाई लूकसर जी, जी हाँ, लूकसर से ये प्यारा सा बच्चा इतना आशीर्वाद धन के रूप में, इसकी बेशक से हाथ की ऊंचाई हमारे पास तक ना पहुंच रही हो, लेकिन इसकी आत्मिक भाव की ऊंचाई बहुत ऊंची है। जोरदार ताली इस बच्चे के लिए हो जानी चाहिए। मैं इनका बार बार धन्यवाद करता हूँ। चलिए भाई, कैसे बना? ये। भाई रे, दस्तक मौत रजिस्टर पे, जो मान के करे, वो पृथ्वी सिंह मुजरिम की जमानत आण के करे, जमानत आण के करे। अरे दस्तक मौत रजिस्टर पे जो मान के करे, पृथ्वी सिंह मुजरिम की जमानत आण के करे, जमानत आण के करे। है पृथ्वी सिंह मुजरिम न्यू, है पृथ्वी सिंह मुजरिम न्यू, अकबर ने कहा उभर के, कोई रिश्तेदार दिखावे या यार यार पे मर के, ये अपनी मातृभूमि को आवेगा नमस्ते करके। कोई दे जमानत इसकी, दिखे जान हाथ पे धर के। ओ कोई दे जमानत इसकी, दिखे जान हाथ पे धर के। अरे इतना बड़ा इरादा जो दिल पे, इतना बड़ा इरादा जो दिल पे ठाण के इस बच्चे ने और बच्चे के, हाँ, बच्चे ने भी और बच्चे के पापा ने भी नोटों की, धन की बहुत बौछार की। एक बार जोरदार ताली से अपना आशीर्वाद दे दे। सुंदर भाई जी लूकसर से, जिन्होंने बहुत धन, 100 के नोट भी, 10 के नोट भी, हाँ, मेरे छोटे भाई हैं, मैं उनका भी बार बार धन्यवाद करता हूँ। बहुत धन हमारे कलाकारों को आशीर्वाद के रूप में दिया है। दूसरी कली के माध्यम से हम आपके बीच में प्रस्तुति देने जा रहे हैं। अकबर की सुण सुण बाणी रे, अकबर की सुण सुण बाणी। रागनी की तरफ थोड़ा सा ध्यान भी देते रहना। अकबर की सुण सुण बाणी रे, अकबर की सुण सुण बाणी, सब मिंतर धोरां धर गे। उस शेर खान पापी के मन माफिक फूल बिखर गे। सुनसान सभा हुई जैसे जण जीवे ना सब मर गे। 1600 हिंदू नीचे सब अपनी गर्दन कर गे। 1600 हिंदू नीचे सब अपनी गर्दन कर गे। अरे बेशक जागी टूट डोर जो, बेशक जागी टूट डोर जो, ताण के करें। पृथ्वी सिंह मुजरिम की जमानत आण के करें, जमानत आण के करें। पृथ्वी सिंह भरे दरबार में जिधर को भी लखाता, जो भी उसके जान पहचान वाले थे, सब या तो नाड़ झुका लेते या पीठ फेर लेते। 1600 लोग हिंदू थे बादशाह अकबर के दरबार में मौजूद। जो कोई सेना में भर्ती, कोई नौकरी कर रहा था, वो तो वहां पर मौजूद थे, लेकिन उनमें से कोई भी ऐसा नहीं मिला कि जो खड़ा होकर के ये कह दे कि पृथ्वी सिंह रजपूत की जमानत हम देते हैं। तीसरी कली के माध्यम से पृथ्वी सिंह क्या सोच रहा है, कैसे बुलाया? बेसोचे, बेसोचे शर्त लगाई रे, बेसोचे शर्त लगाई। आपे से आप लड़्या था, ना झूठी नाक कतर दी, मुझे जिस पे घमंड बड़ा था। लगी, लगी दिल पे चोट करारी, चेहरे का नूर झड़्या था। वो पृथ्वी सिंह सभा में पागल की तरह खड़्या था। वो पृथ्वी सिंह सभा में पागल की तरह खड़्या था। अरे पहले अच्छा बुरा कर्म भाई, पहले अच्छा बुरा कर्म पहचान के करे। पृथ्वी सिंह मुजरिम की जमानत आण के करे, जमानत आण के करे। जरूरत तो सब चीजों की हुआ करते हैं इंसान को, इंसान को जरूरत तो सब चीजों की हुआ करती है। तन से भी, मन से भी मेरे भाई इतना प्यार, भाव, सम्मान हमारे कलाकारों को दे रहे हैं। भाई, एक बार जोरदार ताली से अपना आशीर्वाद भी देते रहें साथियों। लेकिन इंसान के लिए उसकी इज्जत से बड़ी कोई चीज नहीं हुआ करती। इंसान के लिए इज्जत से बड़ी कोई कीमती चीज नहीं हुआ करती। पृथ्वी सिंह राजपूत चौथी कली के माध्यम से क्या सोच रहा है और क्या बात लिखी भला? क्या कहें भाई के? फिर बता कहाँ का रह जा रे, फिर बता कहाँ का रह जा, माणस इज्जत से लुट के। कह लड्डन सिंह राजबल जी जी में रह गया घुट